असलामकुम दोस्तो मुंहिंजो नालो मोहम्मद अशरफ कड़मू आहे मुंहिंजो तालुक़ु तालके किटी बंदर जे हेडक्वाटर सिटी बगण सां आहे दोस्तो जीअं राति कुझु या कल्ह छॾियो जेको इम्तियाज़ चांडीअ ऐं तनीरा आहिनि हाजी अरि सरदारी जे ख़िलाफ़ु हिकड़ो वीडियो छॾियो जंहिंमें हुननि हाजी साहिब ते तमामु घणा एलिगेशन आहियां पर असल ॻाल्हि इहा आहे त इम्तियाज़ चांडी साहिब तव्हां ज़रूरु यकीन शायदि मुंहिंजी वीडियो तव्हां ताईं पेई तव्हां अमरीका में रहंदा आहियो कंहिंजे ख़िलाफ़ लखो था ॻाल्हायो था छा था कयो ओवर बाद जी ॻाल्हि तव्हां जे कंहिं सां ज़ातिया तव्हां हिकु सोशल माण्हू आहियो पर जेकॾहिं तव्हां सोशल माण्हू आहियो त यकीननि जेको तव्हां हुते तनवी आर सां गॾु वेही हाजी हिसाब ते ए, एलिगेशन हणणो पिया इल्ज़ाम जेको हणो पियो आहे इहो मुनासिबु कोन थो लॻे छो जो जेको माण्हू जॾहिं जे सोशल माण्हू हूंदो आहे त यकीन माण्हू ॿिन्ही दुनिया खे ॿुधंदो आहे या ॿिन्ही जा मौक़ो ॾिसंदो आहे या हुते जा जे जेके लोकल माण्हू आहिनि उन्हनि सां माण्हू ॻाल्हाईंदो आहे तनवीर आलाई सां बि कुझु टाइम खां अमरीका में रहे पियो पर हक़ीक़त तव्हां असीं पंहिंजी हिते ॿुधायूं पंहिंजे ऐं तालके खेती बंदर जीअं शायदि मूं तव्हांजे पोस्ट में कमेंट्स बि ॾिनो आहे टी बंदर जे माण्हू जे लाइ पीअण जो पाणी हिकिड़ो अनप्रोसन ख़्वाबु हो यकीन असीं गरीब तबिके जा माण्हू या अछी लेवल जा माण्हू या पइती पीअल इलाही को केती बंदर जेको आहे उन जा माण्हू आहियूं माण्हू कॾहिं कॾहिं अहिड़ा ख़्वाब ॾिसंदो आहे पर उहो असांखे यकीन कोन हूंदो आहे त असांजो ख़्वाब ज़िंदगी में शायदि कॾहिं पूरो थिए पर उन्हनि ख़्वाबनि खे तकमील ताईं पहचायो एम पी हजली ज़रदारी टीम

ऐं असां वटि बगाण में जेको हिते असां वटि या छोकरियूं पेपर्स ॾींदा हुआ उहे असांखे मजबूरनि साकिरे चालीह पंजाह किलोमीटर पंधु करे वञणो पवंदो हो जेको असीं या टेंथ या पेपर ॾींदा हुआसीं पर एम पी आजली सिंह धरदारी साहिब जे कोशिशुनि ऐं कावशियुनि सां उहो सेंटर बगाण थियो जेको असांजा जेके ॿार पंज सौ सत सौ जेके हिन गुज़ियल साल स्टार्ट थियो अॻे साल स्टार्ट थियो सेंटर उहे पेपर ते ॾियनि था ऐं फर्स्ट ईयर सेंटर जा पेपर ॻाढ़े में थियनि था उहो बि असांजो टाइम ऐं पैसो तमामु घणो बचे थो छो जो एॾे पंधु करण सां असांजो हिकड़ो टाइम ऐं पैसो तमामु घणो ज़ाया थींदो हो असीं गरीब माण्हू हूंदासीं इन शयुनि खे अफोर्ड कोन करे सघंदा एम पी हाजी अली सिंध दरदारी जी कोशिश ऐं कावशन सां ॻाड़े में डिग्री कॉलेज ठहे पियो यकीननि उन सां असांजे एजुकेशन में तमामु घणी तब्दीली ईंदी ऐं जेके नवा टीचर्स भर्ती थिया या जीअं हार्ड एरिया में हाजी साहब जेको छोकरनि खे मतिलब जेको हार्ड एरिया ॾियारियो हुन में जेके पियल यकीन कराची जो माण्हू हैदराबाद जो है, न्यार माण्हू या ॿियनि वॾनि शहरनि में uh, पढ़े लिखी माण्हू हुजे ऐं असां जेको जे इलाके में माण्हू पढ़े थो उन जे एजुकेशन में तमामु घणो फ़र्क़ु हूंदो आहे छो जो असां वटि उहे फैसेलिटीस कोन्हनि उहे सहूलियतूं कोन हुयूं जंहिंजे करे हाजी साहब पंहिंजो हार्ड एरिया ॾियारियो जंहिं जे करे टीचर्स थिया आहिनि ऐं ॾाढा छोकरा आहिनि पढ़ाई में चेंज तव्हां ॾिसो तालका हॉस्पिटल ठही पई तव्हां वीडियो ॾिठा हूंदा तव्हां यकीन अमरीका में रहो था तव्हांखे ख़बर कोन्हे पर घोड़ाबारी में तालका हॉस्पिटल आहे घोड़ाबारी जे अंदरि नादरा सेंटर आहे जेको घोड़ाबारी केटी बंदर खारोचांड या इन्हनि इलाइक़े जे पोयिपल इलाइकनि जा माण्हू साकिरे पंधु करे वेंदा हुआ हुननि जो सॼो ॾींहुं ज़ाया थींदो हो यकीन ऐं माण्हुनि जो तमामु घणो पैसो ज़ाया थींदो पर हाजी साहब जी कोशिशुनि खां सां

साकरे का ओरिया उतना घोड़ा सौ पं तक पंवी छवी किलोमीटर रोड आ एम पी हजीरी सरदारी साहब वो रोड भी ठहराया रोड बुधाया तो पीर पटे का फकीरे घोट शायद वो रोड भी एम पी हजीरी सरदारी साहब ठारा खोड़ सारा खोड़ सारा हाजी साहब कम कराया वर की हॉस्पिटल है रिपेयरिंग जो कम या ड्रेनेज कम है तमामु घणियूं बरसातियूं यकीन गुज़रियल साल बरसातूं तमामु घणियूं थियूं ॿोड बि आहे हुनजे करे थोरा घणा नुक़सान बि थिया पर एम पी आजिल दरदारी साहिब जेको ड्रेनेज जूं खोटायूं करायूं या जेके नालनि जी सफ़ाई करायूं हुननि जे ठहिण जे, जे करे ई असांजो जेको तमामु घटि नुक़सानु थियो हुन इलाइक़े जो न त यकीन जेकी सुरताल बरसाति हुई या पाणी जी हुई उन में ॿगाण शहर मथे सते ते आया पर उन खे बि ख़तरो हो बरहाल उहे शयूं तव्हां जेकॾहिं इहे शयूं करणियूं

पर स्पेशली आऊं तव्हांखे पीस अठहतरि जी माज़ीअ जी रिज़ल्ट बि ॾींदुसि ऐं हाणे हाजी साहिब जा अचण खां बाद में जेके कम थिया आहिनि उहे बि तव्हांखे ॿुधाईंदुमि ऐं स्पेशली तव्हांखे इनवाइट थो कयां हिकिड़ो पीपल्स पार्टी जो अदना कारकुन ऐं वर्कर आहियां इनशा हाजी साहिब जी टीम जो हिकिड़ो हिसो पई आहियां मैंबर पयूं असीं हुननि जा ऐं असीं कोशिश कंदासीं जेकी हीअं हक़ीक़त आहे उहा तव्हांखे बयानु कयां ॿुधायूं तव्हां अची हिते जे माण्हुनि खां तव्हां अचो केटटी बंदर केटी बंदर के माउन का पुछो तो उनके केतरी खुशी हाजी अली सिंह सरदारी ज एम पी बाद में जो वो एमपी पी थो तो यकीन हाजी साहब इनशाला अस उम्मीद है मोहतरम जनाब एम पी हाजी सिंह सरदारी साहब अनाब वह स्किमूँ कम कराई अस हमेशा पाकिस्तान पीपल्स पार्टी गड आय पीपल्स पार्टी हाजी अहसिन सरदारी गा हाजी अली सरदारी असीं ॿिया आहियूं असांखे उते हुकुम कंदो लभेक चवंदासीं इख़लाक जे धारे में असीं करे तव्हां सां इहो ॻाल्हायूं पिया असांखे इहा परवरिश इहा असांजी पार्टी कॾहिं बि इजाज़त नथी ॾे त कंहिं माण्हू जे नाले वेही असीं घटि वधि या बि अहिड़ी का पर वठ उनजे ख़िलाफ़ प्रोपा कयूं बाक़ी तव्हां स्पार्ट ते अचो जे तव्हांखे रिसल्ट नज़र न अचे पीएस अठहतरि में एमपी हाजी तक में रिसल्ट न अचे त तव्हां बराबर बेशक उन ख़िलाफ़ी ॻाल्हायो पर ख़ुदा जॾहिं की इज़तदार माण्हू तव्हां वरी आङरियूं खणो था ऐं वन साइड थी करे तव्हां सोशल माण्हू आहियो ऐं वन साइड थी करे ॻाल्हायो था त इहे शइ मुनासिब कोन्हे पाकिस्तान ज़िंदाबाद पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िंदबाद मर्द होर आसिफ अली ज़रदारी साहिब ज़िंदाद जी असांजो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी एम पी हाजी ज़रदारी टीमाबाद